आज 3 तारीख। हा। 10 तारीख रक्षाबंधन छे? 11। 11। आज कतरा दन रे के 7-8 दन। ओ भेना असा करायचे। हा। सना रे रक्षाबंधन रे। आहा। अरे सना राखी बांधे रे। ओ बाई बोले। खर वात। वीरा तारे घर पाणी भरी कोनी काई रे? हा बरं। सगी भेनेती टाळो खायची विरण्या। हा बरं। साळीन पामणी लाई। लाई की। वीरा तारे घर काम किदी कोनी काई रे? हा बरं। साळी सारू कुकडो कटायची विरण्या। हा। सगी भेनेन खोडीती बाटी खरायची। भेनेरो मन दुखायची। मन भेनेरो काई मन दुखाय नी। हाव नी। अंगार जसो सळगाच धन, धन, धन। अंगारे दर्शक जोत काई लागी तो मनक्या भुजा जाव। हाव रे भैया। जो भेने हा बा। भेन तो दराज देच नी। वा। जर भेन हाव रे। आज याडी चली गई। हा बा। दुबार मळच काई? मळे नी, मळे नी। मळे नी। हा बा। बोलात बोल जायची। हा। प्रेमात प्रेम आईचे। मळे नी ममता। मळे नी, मळे नी। चार बेटान। हा बरं। पाच बेटी। शाबास। मळच याडी? मळे नी, मळे नी। लाख दियो। हा। काई पिसा दियो। दियो। पण याडी मळे नी। याडी मळे नी। हा बरं। कारण ओ भेन कछ। काई की रा? वीरान। हा। काई कछ? काई रा? लाडाली रो रे राजा। आज याडी ये मंडपेम छेनी। छेनी। शे देख रे। शे याडी मूर्ती डकारी सा। आता हजार मुंडी छे एक मुंडी। हावनी। पण ऊ मुंडी छे। छेनी, छेनी। चलिये छोड़ा। हाव रे। वो ममता मळे। मळे नी। कवडा उपकार झालो याडीरो। हाव रे। फिटच काय? फिटे नी। फिटे नी। हाव रे। आज चार भाई छे, पाच भेन छे, बाप जिवंत छे। हा। हा? नेवास चंद्रभान गोरखाडे, रेवा पिंपरखेड तांडा, तम चाळीसगाव में वाजू। तालुका चाळीसगाव, इंदूर सामुती 101 रुपयारो बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। पाच भेन छे। हा बरं। बाप जिवंत छे। वा, वा। चार भाई छो। हा बरं। तमा कधी भेन चांदी, सोनं, धन दौलत, पिसा टका मांगे? काही मांगे नी। आशा करत फक्त। हाव नी। मार भाई मन फोने बोलच काही। मार भोजाई मन फोने बोलच काही। जर तम उंदून फोने बोले तो उंदूर अंतकरण धाप जावच। सला बाई। सरलाबाई बळीराम राठोड। हा? खेरडेकर। खेरडेकर। याडीर नानकी बेटी, याडीर आत्मान शांती म्हणू कर 101 रुपयारो बहुमान। ओ भेन कच वीरान। हा बरं। काय कच? आज 3 तारीख। हा। 10 तारीख रक्षाबंधन छे? 11। 11। आज कतरा दन रे के 7-8 दन। वो भेना असा करायचे। हा। सना रे रक्षाबंधन रे। आहा। अरे सना राखी बांधे रे। ओ बाई बोला। ओ भेनेरो जिवाळा छे। वा रे वा। आपण जर नानक्या या भेनेपेक्षा, हा वा। आपण नानक्यास नानक्यास राणी। सौ बेबीबाई रणजित तंवर, स्वर्गीय याडीर बेटी, याडीर आत्मान शांती मेळो करन 101 रुपया बहुमान। जगराम मन्ना पवार, स्वर्गीय याडीरो मालक। गाडीर एक चाक काई तुटगी नी, गाडी चालेनी। जो आज तमोन कतराई आनंदेती रकाड्यो, पण ओरो जीव ओर एक चाक घसरगी छे। ओन मालम छे, तमोन काई दो, पण ओरो मन आते जागेर छेनी। ओरो शरीर छे, पण ओर आत्मा जामेली छे आज। जोडे माईती जोड तुटगो तो मनक्यान गमेनी। वा वा। आपण बळद काई मोल लायनी जोडी। हाव नी। ओ माईती एक बळद। ओ माईती एक बळदेन वेचना को। हाव। दुसरो बळदेरो जीव लागेनी। हा, तो आपण मानव छा। हाव नी। आपणेन कूं करमेवाळो छे। शाबास। कारण बापू सामुती 101 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। भेनेरो असो उपकार छे। कसो रे भिया? जरा आपण नानक्या वेत देते। हा वा। याडीर बाप वावरेम चलगे कामेन खेतेम। शाबास। याडी की, की? मोडी भेने। काई की रे? बाई। हा? आपण बाळा पर ध्यान रखाडेस। हा वा। येंदून रोय देस मत। मत रोय देस। भेन काई कीदी? काई रे? आपणेन मसळ मसळ हंगोळी करे। कराई भिया। आपण रोयन लगे तो झोळीम घालून झोळी हलायला लगे। हलाई रे। आपणेन जर शिव शेजारी पंगत वे कधी गुंदीर, तू भेन काई कीदी? हा। दोई भाईन काई की? चा, पिंट्या, मामा घर पंगत छे, तमेन म पंगत करायला लावू छु। मोठ्या भाईन आंगळी पकडली, नानक्या भाईन कडेप लेलदी। कपडार कदर कोनी कीदी? नानक्या छोरारो रीठ लुती गी अन पंगतेम गियो। मोटो केना गो, जो, म पंगत खायन आवू नी। छोड दिनी हो। नानक्या भाईन लेगी। काई कीदी ऊ भेन? पंगतेम जना बेठी नी। वो भेन काई कीदी दुसरे बाल बच्चान का, ए बाई, हमार 12 आयर परो छ, पर सरक। ए बाई, हमार 12 आयर परो छ, पर सरक। फेर सर, आपणे सर बेसे कोनी दिनी वो जागे। अन दुसऱ्यान मनाल लाई। तिन्ही भाई बेसगे वाडे वाडेर करू। बुंदीवाळो वाडो। जना येन काई केन सा मन वाड करन। पण ई हानू कोनी की भेन। भेन काई की, ए मामा, हमार 12 भूकोच छ, पण दर्शक ज्यादा बुंदी वारनी। की नी? की। केर सर? आपणे सर। भाई सर। स्वतः खादी कोनी पहिलो कोळ। हा बा। काई कीदी? पहिलो कोळ वटाई, दोई भाई दी कोळ कराई, पछू खादी। आवडा मोठो भेनेरो उपकार। उपकार छ भिया। वोती आपण टाळो खाते व्या। जमेनी। तो काई आशीर्वाद। कारण वो भेन है ना। हा बा। ध्यान रखाडो। वा रे वा। तमा कनती पिसा, सोनो, चांदी काई मांगेनी। मांगेनी ना। हा। शेवटेरी झाली उठी। ओ भेन छे। तमा कनती कुणसी वातरो मांगे कोनी? हा? कुणसी घरे मोळा दो भेने। हाव रे। पण भेन, हा, आशा कोनी किदे। किदी भिया। की मन गरीब घर देना के, हा, मन एक दी एकर वावर दो करन मांगी कोनी। कोनी। वो भेन छे बड़। वो भेन छे। वो भेनेती टाळो खाओ छो। हा। एक बाई गीत बोली। विरणिया। सगी भेनेती टाळो खाओ छो विरणिया। हा बा। हा, वीरा तारे घर धोणो धोई कोनी काई रे। हा बरं। वीरा तार कपडा धोई कोनी काई। हाव नी। सगी भेनेती टाळो खायची विरणिया। भेनेरो मन दुखायची रे। भेनेरो मन दुखायची। वा, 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 वा। खर वात। वीरा तारे घर पाणी भरी कोनी काई रे। हा बरं। सगी भेनेती टाळो खायची विरणिया। हा बरं। साळीन पामणी लाई। लायची। वीरा तारे घर काम किदी कोनी काई रे। हा बरं। साळी सारू कुकडो कटायची विरणिया। हा। सगी भेनेन खोडीती बाटी खरायची। भेनेरो मन दुखायची। भेनेरो काई मन दुखाय नी। हाव नी। अंगार जसो सळगाचे धन, धन, धन। अंगारे दर्शक ज्योत काई लागी तो मनक्या भुजा जावच। हाव रे भैया। जो भेने, हा बा। भेन तो दराज देच नी। वा। जर भेन दराज देना की तो वोन कनाई माफ वे। वेनी, वेनी। आवडा भेनेरो मोटो, हा, शाप। वो भेनेरो अंतकरण दुखाडो कोनी। कृष्णा जगराम पवार, स्वर्गीय याडीरो हालको बेटा, याडी आत्मा शांती मिळो, भेन भाईरो जिवाळा रेणो करन 101 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद।